नमस्कार भैया लोग। साली महारानी क्या कहतारी जी कि जीजा तहार रंग मार चाय नियर लागे तो टेंशन काहे लेता रू ये साली जी। जा पानी गरमा के डिटॉल मिला के बढ़िया से नहा ली हो। मार चाय रंग तारा तनको ना भमहाई। ये साली अपना जीजा के जिए ना देबू का हो। कबो कहलू कि पिचकारी मोट बा, कबो कहलू कि बड़ी चोख बा। असो हम रंग डलले बानी तो कहतारू जीजा तहार रंग मार चाय नियर लागे। अब जीजा के साथे होली खेलबू इतना तो गजन तहारा सही के पड़ी। अगर तहारा होली खेले के मन नहीं खेलू तो साफे कह दो कि होली ना खेले। बाकी ऐसा बहाना काहे बनावतारू। और क्या बताइए भैया लोग, साली तो आधा घरवाली होली, बाकी जब से होली आवेला नु इहे साली बाहर वाली के जैसन काम करे लागेली। होली खेले के नामे ना लेली आ तनी मुनी रंग का डाल देले बानी जा पूरा ससुरारी में एकदम बदनाम करा देले बाड़ी। होली ना खेले जा तबो खराबी बा, खेले जा तबो खराबी बा। मुँह न मारो ऐसा साली से होली खेलला के रे। एकरा से बढ़िया तो हमार गाँव वाली भौजिए बाड़ी जो चपक चपक के रंग डलवावेली।